छाता लेके आइल बनी लो छाता आइल बा ऐसा डुबकी मारे के बाकी देह ना भीजे कहे के बा ए बाबूआ कहे लालो कैसे कैसे हो कि सुनिले राजेंद्र के दीदिया हाय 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 का सुन ले बनी अरे मेले मेले घूमली तो सुनिले राजेंद्र के दीदिया मेले मेले घूमली अब कीन कीन खाली दुनिया ऐसी जान के भजी हल्का डोज है अभी से थोड़ा भारी डोज दिया जाएगा क्या कहना है एक कियारी रोपनी का ज्यादा मुरैया हो एक कियारी रोपनी का ज्यादा मुरैया हो एक कियारी बजरैया हो लाला एक कियारी बजरैया हो लाला हम नहीं की कहो एक घर के लोग कहता गजरा खाए चलेली अरे छिनरो का लाउती छिनरो ठीक होता नो ठीक होता तो हाथ उठा के कहीं सब ठीक होता कुबल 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 ताली बजाई सब तब हमने को बुझाई कि ठीक होता तालियां तालियां हां गजरा खाए चलेली छिनरो लाउती छिनरो गजरा खाए चलेली छिनरो पुष्पा पुष्पा छिनरो जो बन लेके भागो कोया आहो लाला जो बन लेके भागो कोया आहो रामा नाना प्रकार के गावेला लोग ए तो छपरा जिला के लोग कौन गावेला हम चल जाए 12 बक्सर बोलिया में उ लोग गावेला तरह जेंदर के दीदिया गईली रूस कान्हा पजा के गईसू जेंदर के दीदिया गईली कान्हा पजा के गईसू अरे धोबी के गदहा आवेला खोद के जगावेला धोबी के गदहा आवेला खोद के जगावे जागो का कहलू तो होने मुजफ्फरपुर वैशाली गाजीपुर के सखी लोग कही अरे कांच को सैली कांचे के फूटा धासो कांचे के छोटा लोग तो बोला छोटा लोग तो बोला छोटा लोग तो बोला छोटा लोग तो बोला घास घास घासते रहो और का गावेला लोग आई पहुंच देखिए करोड़ों पैसा दे ये लोग के कहा जाए हां रवदीन अच्छा लगी ना काहे ना लगी खुबल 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 गीत तो बेधत होई और नाना प्रकार के गावेला लोग कहेला लोग का बाबा कहेला बाकी सखी लोग रउआ लोग का गाड़ी गाई जवन गावेला लो हे लोग में
उ लोग जौन गाड़ी गादी नु गाड़ी ना गाई ना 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 उ लोग आवेला अरे तू तारा बाहुन सरवा छे छे मारा बहुत गंदा गा रहे हो अरे तू तारा कल लगती है छेर छेर मारा भाई होलो और कैसे गावेला लोग बबुआ केगा कहे के बा कैसे कैसे हो अरे कुंती कोइली पोखरा कहे थी में धइलस कुंती कोइली पोखरा कहे थी में धइलस पोखरा छोड़ पोखरा अपना आए पोखरा छोड़ पोखरा अपना आए पोखरा देखी रौरो कुछ दे दी कि रउआ पार्टी से हम कुछ कह दी ना वहाँ के नादम कहता नहीं खूब मजा आवता मजा होता तो दो चार गो तो हरे के हो जाओ का देखो तो कमल खिल जाता बदरी फूफा जी के तो हम कहा जाई बाकी सुखले सुखले ठीक नहीं खेला हाँ हाँ देखी तो गिरी बाबा के अरे तो बात ही सब है